वगड़ में पीपल्स पार्टी आज़ाद उम्मीदवारनि विच में चोटीअ जो मुक़ाबिलो। चूंड रैलियूं कढियूं वयूं। पीपल्स पार्टी पारां चीफ सरदार ख़लील अहमद ख़ान वगड़ जी अॻवानी में वगड़ हाउस खां हिकु शानदार रैली कढी वई। शहरनि इलाइक़े वासिन वॾे अंग में शिरकत कई, जेका मुख़्तलिफ़ ॻोठनि कादिर बख़्श, पीरगोठ, जाफ़राणी, सचे ॾिनो, एहसान जतोई, बानो ख़ान, खटण ख़ान वग़ैरह ऐं आली ख़बर खां थींदे मुख्य चौक ते पहुती, जिते ख़िताब कंदे चीफ सरदार ख़लील अहमद ख़ान वगड़, अली अकबर मुगेरी, अब्दुल बारी वगड़, मुख्तियार जतोई, जहांगीर अब्बासी, ज़मीर हुसैन चांडियो ऐं ॿियनि चयो त पीपल्स पार्टी जो मंशूर आवाम जी ख़िदमत आहे। केतिरनि ई बेरोज़गारनि खे रोज़गार ॾिनो वियो आहे। तालीम जो बुनियादी मयार पीपल्स पार्टी जी हुकूमत ॾिनो। अॻु जे हुक्मराननि तालीम ऐं सिहत ते को बि ध्यानु न ॾिनो। असां बहितर सहूलियतूं ॾिनियूं। ॿियनि सूबनि जा माण्हू सिंध अची इलाज कराइनि। चुकियो वञे न, यकीन कयो न, ॿाहिरनि डिवीज़ननि जा माण्हू अचे वगड़ टाउन खे ईअं ॾिसणु अचनि ऐं ईअं चवनि त यार हेॾे हलूं तफ़रीह जे लाइ। इहो शहर ॾिसी अचूं ॾाढो सुहिणो आहे। जेतिरो फंड आहे न, दिली तौर सां अगरि ईमानदारी सां ऐं सचाईअ सां इहो असां ख़र्चु कंदासीं न, यकीन कयो न त असांजो वगड़ टाउन अची पवंदो ॿियनि ॻोठनि ज़िलनि खां ऐं पंहिंजे असांजे टाउननि खां इंशाअल्लाह। जेको जाइज़ी हक़ आहे, बुनियादी हक़ आहे न, वगड़ टाउन जो जेको 20 सालनि खां न मिलियो आहे न, इंशाअल्लाह हिकु हक़ असां वठंदासीं ऐं तव्हांजे मुताबिक़ असां हलंदासीं। जेको बि असांजो हाल आहे न, वगड़ टाउन जो पाण ॾिसंदो त सुजाग नौजवान वारा केतिरी महिनत कई। इंशाअल्लाह 26 जून ते तव्हां पाण ॾिसंदो त असां सां अवामी समरू थी पवंदो ऐं इंशाअल्लाह मुखालफ़नि खे बदतरीन शिकस्त ॾींदा इंशाअल्लाह। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।